This project was not proposed to the people of Maina for their required consideration. We are fools to listen to them. Project multi-dwelling complex has to be scrapped. We should not have any multi-dwelling complexes in the village. Whole Kurtori underground water system will be destroyed once forever. आम्ही एक क्लियर मेसेज दिला आमकां कुडतोरे गांवांत मल्टी ड्वेलिंग प्रोजेक्ट्स व मेगा प्रोजेक्ट्स आमकां नाका. स्पेशल ग्रामसभा धरली स्पेसिफिकली ह्या प्रोजेक्टाक लागून आतां आमी तेमी रेजोल्युशन दिलां पंचायती कुट्टर लोकां बरोबर हा स्क्रॅप करपाक जाय. सो लिगल एडवायस करून कन्सर्न डिपार्टमेंट आमकां धाडले स्क्रॅप करपाक ते आमी एपिलो वयतले. आणि आपली सभा इतलो जितले लोक आहेत त्यांच्या हे सुद्धा काम म्हणा ओके कॉन्ट्रिब्यूशन एग्रीकल्चर हा विलेज ग्रीन करपाक विलेज प्रिजर्व करपाक. आय एम व्हेरी क्लियर अबाउट इट. प्रोजेक्ट जर नाका जाल्यार वी विल टेक द डिसिजन प्रोजेक्ट आनी ओवर्स करूया. आय एम विथ यू, देयर इज नो प्रॉब्लम.